ونتوكل عليه أعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا ومن يهده الله فلا مضل له ومن يضلله فلا هادي له وأشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له وأشهد أن سيدنا محمدا عبده ورسوله أما بعد فقد قال الله تعالى في القرآن الكريم والفرقان الحميد أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم يا أيها الذين آمنوا اتقوا الله وكونوا مع الصادقين صدق الله العلي العظيم وصدق رسوله النبي الكريم ونحن على ذلك من الشاهدين والشاكرين والحمد لله رب العالمين اللهم صل على سيدنا محمد وبارك وسلم تسليما اللہ تبارک و تعالی تو پھر حضرت حبیب کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم دے ماں گنہگار عاجز ضعیف دے تمام سبنی حاضرین جمع سجی جماعت منجے مرشد کریم جے مٿاں سجی امت محبوب مدینے والے صلی اللہ علیہ وسلم جے مٿاں پنجو رحمتوں نازل فرمائے اساں کے تہاں کے اکھن میں شناس سنانت حضرت حبیب کریم صلی اللہ علیہ وسلم کی عطا فرمائے آمین تہاں جے اساں جے دلن میں پنجی خوف و خشیت وہ حقیقی محبت سرور کائنات جی اساں کے عطا فرمائے آمین جیسا ہن جہان میں توڑے قبر والے جہان میں توڑے محشر والے میدان میں توڑے کرسرات والے جے متھوں یا ان کھوں اگتے جے کو مالک جو جے کو بھی جہان اتے اساں کے مالک نے سنات اساں ان ادب سان رکھی آمین ادا سائیں وقت تمام گھणو گزری چکو ہے تمام ہیڑن بے بدل عالمن کھوں ॾाढियूं सुठियूं ऐं सुहिणियूं ॻाल्हियूं ॿुधी चुका आहियो हाणे इन खां मथे अञा कंहिं ॻाल्हि सम्झाइण जी ज़रूरत नाहे अॻे को हे जहान छॾणो आहे रहणो कंहिंखे बि हिते कोन्हे जेसीं ताईं हिते आहियूं शल असांजा हथ कंहिं न कंहिं इन हस्तीअ जे दामन में चिमड़ियल हुजनि जंहिंजी पहच सरकार कई हे जेके जलसा आहिनि हे जेके उलमानि जा खफ़ा आहिनि या हे जेके नौजवान तकलीफ़ूं बर्दाश्त कयूं आहिनि या तव्हां जेको हिते आया आहियो हे कंहिं नाम नमूद या ॾेखाव जे लाइ नाहे हिन ॻाल्हि जो हिकिड़ो मक़सदु आहे हक़ीक़त में इहो मक़सदु उहो आहे जेको अंबिया किराम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां वठी हलंदो थो अचे सुभान अल्लाह उन्हनि बि इंसान खे उहा विसारियल ॻाल्हि यादि ॾियारी ऐं जेके उन्हनि जा वारिस आहिनि उन्हनि बि तव्हांखे इहे ई ॻाल्हियूं यादि ॾियारियूं ऐं हमेशह हर इंसान खे इहो ॾसींदा रहिया त तुंहिंजी मंज़र मक़सूद अल्लाह से जल शाह छो त क़ुरान शरीफ़ में आहे
त वमल हयातुद दुनिया इल्ला मताउल गुरूर। ए इंसान ये जेका दुनिया वाली हयाती आ या धोखे वाली हयाती आ। सुभान अल्लाह। हिते पैसे जे मथों दुनिया जे सुख जे मथों पंहिंजे नफ़सानी ख़्वाहिशात जे लाइ असां जेके आहियूं इंसान हिरकी था पऊं ऐं पंहिंजे हक़ीक़ी मक़सद खां हटी था वञूं। इन करे अल्लाह तबारक व तआला क़ुरान शरीफ में इहा ॻाल्हि केतिरनि ई हंधनि ते चिठी कई आहे त अअलमू अन्नमल हयातुद दुनिया लइबुन व लहवुन ज़ीनतुन व तफाखुरुन बैनकुम व तकासुरुन फिल अमवाल वल औलाद। खबर हुजणु खपे तव्हांखे कॾहिं बेख़बर खे ॾस ॾिनो वेंदो आहे त यादि रखी छॾ हे तोखे ॿुधाए थो छॾियां त जेका दुनिया जी हयाती आहे रब्बुल इज़्ज़त थो फरमाए तुंहिंजो असांजो मालिक थो फरमाए तुंहिंजो असांजो पैदा कंदड़ जेको आहे उहो पंहिंजे महबूब जे हथों असांखे पंहिंजो पैगाम थो ॾिए त हे दुनिया जी हयाती लइबुन व लहवुन हिकिड़ी रांदि आहे तमाशो आहे रांदि तमाशा ॾिठा अथव घड़ी खनो ते हूंदा आहियो कुझु वक़्तु हूंदा आहियो उहो मज़ो वठंदा आहियो पर उहो मज़ो फना खणो बि वञनि था ॿियूं जेके ॿिया मज़हब रखंदड़ आहिनि से बि वञनि था पर हिन महिल उन महबूब जे ज़ाहिर थियण खां बाद जंहिंजी क़बूलियत आहे उते अल्लाह तबारक व तआला वटि जंहिं माण्हू जी इज़त आहे उहा उन जी आहे जेको हज़रत हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दामन मुबारक सां गॾु उते वञे। सुभान अल्लाह। इन दीन इंदल्लाह इस्लाम। अल्लाह साईं वटि जेको दीन आहे सो इस्लाम आहे। सुभान अल्लाह। तुंहिंजो असांजो वास्तो हज़रत हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां कीअं जेको आहे मज़बूत थिए हिन पोएं वक़्तनि में इहो जेको असांजो वास्तो आहे सो ईअं ई मज़बूत थी सघे थो जॾहिं असां उन महबूब जे आशिक़नि सां पंहिंजो जेको आहे दामन में हथ मज़बूत विझूं ऐं उन्हनि जी निस्बत पंहिंजे सीने में मज़बूत कयूं। जेके तव्हांखे ॿुधायूं ऐं उन लिस्ट में पंहिंजो बि नालो लिखाइणो हो जन लिस्टनि में जन मदाहिन जन महबूब जे मदर खाननि उन महबूब जी बि तारीफ़ कई आहे त हज़रत गौसुल आज़म साईं जी बि तारीफ़ कई आहे ऐं उन्हनि जूं ॻाल्हियूं ॿुधाए तव्हांजे ईमान खे बि ताज़ो कयो अथऊं ऐं पंहिंजे दिलनि जे ईमान खे बि जेको आहे मज़बूत कयो अथऊं। मुंहिंजो बि इरादो हुयो त इन महबूब जे हलंदड़ फैज़ मां जेको मुंड खां वठी हलंदो थो अचे मां बि उन मां जेको आहे तारीफ़ करे पंहिंजो हिसो हासिल कयां। शमए बज़ में सलाम शमए बज़ में